निमणे भाजपा पक्ष श्रेष्ठीन फोंडे पालिकेच्या नगराध्यक्ष पदा खातीर वीरेंद्र धवळीकराच्या नावाक पसंती दिली। प्रदेशाध्यक्ष दामू नायक हांणी फोंडे पालिकेच्या सगळ्या नगरसेवकांची बुधवारा बसका आपयली। हे बसकेक पालिकेच्या नगराध्यक्ष पदा खातीर वीरेंद्र धवळीकराच्या नावाचेर शिक्कामोर्तब जालो। मंत्री रवी नायक हांचेर विश्वनाथ उर्फ अपूर्व दळवी हांणी राजकी मात केली। पालिकेच्या फुडल्या नगराध्यक्ष पदा खातीर रॉय आणि शौनक हांच्या नावाचेर विचार करपाचो निर्णय हे बसकेत जालो। आज आमची 10 काउन्सिलरांची मिटींग जाली आणि आमचो पार्टीचो अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष दामू भाई आशिल्ले आणि आमचो जे मंत्री फोंडा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री रवी सर हे आशिल्ले आणि 10 जाणां भितर युनानिमस म्हणजे आमच्या आमदारान आणि प्रदेशाध्यक्षान ठरयले की जसे लास्ट टाइम सांगिल्ल्या प्रमाणे वीरेंद्र धवळीकर करूया आणि त्यांच्या सहमतीन त्यांनी जे ठरयले तांणी जे ठरवून तांचो डिसिजन जालो आणि आम्ही बाकी 10 काउन्सिलरांनी तो मान्य केलो की वीरेंद्र धवळीकराक नगराध्यक्ष करपाचो आणि जे पक्षाचे अध्यक्ष आणि आमचे आमदार आणि रवी सर दोघांनी ठरवून आमकां सांगले आणि जे सगळ्या काउन्सिलरांक ते मान्य आशिल्ले युनानिमस जाले कांयच हे ना आणि जे आम्ही पूर्व ठरलेले त्या प्रमाणे पार्टीन फुडें व्हेल्ले आसा काय। सो केन्ना पर्यंत नवीन अध्यक्ष मेळटलो? आता जे कामां उरलेली आहा ती आमचो नगराध्यक्ष पुराय करतलो आणि त्याच्या नंतर तो राजीनामा दितलो आमच्या ठरल्या प्रमाणे आणि नवीन नगराध्यक्ष जातलो आणि मागीर ताजो एक आमी टेन्यूर ठरयलो। म्हणजे पक्षान हे कित्याक केल्लें आसा की सगळे जे कार्यकर्ते आहा काउन्सिलर आहा तांकां एक संद मेळची की एक सेवा करपा खातीर आणि आपल्या जी काम करपाची जांकां प्रत्येकाक उमेद आसा ती उमेद तांकां काम करपा खातीर सगळ्यांक एक संद दिवची म्हणून पक्षान ठरयिल्लें आसा। त्या प्रमाणे सगळ्यांक ज्या ठरला त्या प्रमाणे वतले आणि आम्ही 10 काउन्सिलर आमचे आमदार जे स्थानिक आमचे आमदार आहात जे कृषी मंत्री रवी नाईक यांच्या सहकार्यान आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रदेश अध्यक्ष आसा आमचे मुख्यमंत्री आहा हांचे सदोदीत आमकां सहकार्य मेळटा आणि तेंचे सगळ्यांचे फुडारपणा खातीर जसे सरकार आमदार आणि म्युनिसिपालिटी एकठांय आसची पडटा आणि ते आसा आणि आमचे सगळ्यांचे एकसंगान फोंडेचो विकास जो आमचो आमदाराच्या नेतृत्वा सकयल आमच्या पक्षाच्या सकयल आणि आमच्या मुख्यमंत्रीचे सदांच सहकार्य आसता। आम्ही फोंडेचो विकास फुडें व्हरपा खातीर सदोदीत प्रयत्न आसा। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।